महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। आज की आनंद की जय। सगुण महुआ। ए पोहरारी महुआ। मांडू चुपा धरण कुळ भरदार। ए बंजारारी महुआ। हो, हो। बापू, हा? चराचर वास करवाळ आदिमाया चैतन्य शक्ती। वा रे भाई वा। बंजारार कुळदैवत जगद्गुरु सेवालाल महाराज। हा, वो नमन करतानी भजनेन सुरुवात करेल सर। देखरा, बुद्धिर मालक छी। हा, बुद्धिरो चालक छी रा। विश्वेर चालक छी। हा भाई वा। बोली बोलेवाळो तू छी। हा भाई वा, बोलावाळो तू छी रा। करतानी भजन कच। हा। मारे गाडी माही लोक लागे सेवा भाया येना। राजा गाडी माही लोक लागे सेवा भाया येना। वा वा। ए, मारे गाडी माही लोक लागे सेवा। ए, आता गाडी माही लोक लागे सेवा। ए, लागे लोक मारे गाडी मा। गाडी जारी रे मार रगडे ना। तू मेरो वो गोर तो लाली सेवा भाया येना। आता गाडी माही लोक लागे सेवा। वा वा। ए, आराम मारी वाटी जना। डोंगर झाडी डगर, डोंगर झाडी डर लाग माना। तू ये रो वो दूर करी रखे। मारे गाडी माही लोक लागे। बोल बोल। हो, हो, हो। ए दिलीप। वा वा। मारे गाडी माही लोक लागे सेवा भाया येना। ए समाळन लेजो जोकेती रे। देख रे बापू। वा वा। डोंगर झाडीर दाटी छ। हा वा। अन ओर माईनी मार गाडी जारी छ। जरूर। येर माई चोर चोट्टाती मन डर लागच। हा। अब मन आता कुण बचावाळो छ तार बिगर? देख रे। ए सेवा भाया, हा। ये मार गाडी धुरकरी बणजो। वा रे वा। अवडा अंतःकरणेती हाक माररे छा। हा। अन देख रे, हा। ए सेंदुणा ए गामेती एक आत्मा तार दरबारेर माई आई छ सेवा भाया। वा वा। ओन चिरकाल शांती दे। हा बरं। अन पुनरूपी मानव जन्मेर माई मेले। वा रे वा। करन कच, हा। गाडी माही लोक लागे सेवा। आज गाडी माही लोक लागे सेवा। ए, सोने चांदी मारे गाडी मा। आओ जाए कोई लुटर लिया माना। तू मारो वो जोर वाली सेवा भाया येना। हाँ, हाँ। ये गाडी माही लोक लागे सेवा। बोल बोल। वाह। ए, सोने चांदी। वेडेना। तू येरो वेदोर कवाली सेवाभायाना। आज गाडी माई लोक लागे सेवाभायाना। ए समाधान। हो। ए जगद्गुरु सेवाभाया। वा, वा। ई गाडी हमार सेंदुणाती। हा। आज पोरा गडेर माई आईच तार पायरीना। वा, वा। देख रहे हैं, ये गाडीना, हा, सुखरूप तार लगस आये देस। अरे वा। आणि पुनरूपी, हा, ये गाडीना वाट लगा देस। अरे वा। ईज आशा बाळगछा। हा। करतानी तोन हाक माराछा। अरे। ए गाडी माई लोक लागे सेवाभायाना। ए गाडी माई। बोल रे। ए, दिलीप देविया, तारे दिलेना। खूब रंग लावो बापूर भजनेमा। तू ये दुर्ग दोर कवाली सेवाभायाना। हा? वा। ये गाडी माई लोक लागे सेवा। बोल, बोल। हो, हो। देख रे। वा, वा। ए परमात्मा, सेन चलावाळो, बोलावाळो तू छी। जरूर। हमेन तार मुंड्यांग काई कळेवाळो छ। ये विश्वेर मालक तू छी। वा, वा। ए प्रभु, ई बंजारा समाज तोन तांडा तांडा माईती हाक मार रो ये, डुंगर दडिया माईती हाक मार रो ये। हा। तरी परमात्मा तू येंदूर आवाज सांभळेवाळो मनक्या छी। हावनी। करतानी, वा। हमार सेती मोटो भरोसो तापर छ। जरूर। तार आवडा जगेर माई हमेन देव छेनी। छेनी रे। हमार जुने भजना कच। हा। साती समुद्रेर पर मलाण छेनी। वा, वा। अन गोर माटीना। हा। सेवाभाया आवडा देव छेनी। छेनी रे। देख रे बापू। वा, वा, वा। हमार, हा, संदूर चणावाळो महाराज, विशाल महाराज, हा, खूप समजा समजान कच। वा, वा। पण देख रे, हा, हमार वेरोच कसो? कसो? नळी फुंकली की सोनारे। वा, वा। आणि इकून तिकून गेले वारे। हमार विटोलीवाळो भिया खूप आचे समजान कच। वा, वा। पण हमारो मेळ कोनी लागरो छ। हा। हम काई कर रे छा? काई रा? लाटम, लुटम, फिटम, फाटम, दाडम, दीडम, घोटम, घाटम, चाटम, चुटम। हा, शांता बाई। हम येती हमार बजेट बेसावलो छेनी। लागे नी। अरे, आतेती एक जीव आत्मा गोच। हा। ओ जीव आत्मान सुख शांती मळे सार। हा, भजन कसे चाय? सेवाभायार भजन चाय, वा, जेताभायार भजन चाय, सामकी याडीर भजन चाय, वा भाई। भाई भेनेर भजन चाय, याडी बापेर भजन चाय। जरूर रे, जरूर। जना ये आत्मान चिरकाल शांती मळे। वा भाई वा। नतर बापू, हा, ये शांताबाईती शांती मळेवाळ छेनी। छेनी। करताणीन कत, हा। मैं तुम्हारे मन धीरे हरिपणा। बोल, बोल। ओ, मैं तुम्हारे मन। मारे मन धीरे हरिपणा। हा, हा। दिलीप। वा, वा। मागो मारे मन धीरे हरिपणा। ए काई मांगू तारे कने ती। मोकळो छोणी बा। देख रे। ए बापू, बापू जरा माईक बरोबर रखाड। हा। ईज तो कशी 10 मिनिटं चान्स मळोच। दिलीप। हा बा। परमात्मा आवडा काई सुंदर मनक्यान जन्म दिनोच। हाव र। जेर पारावार छेनी। छेनी र। देख रे बापू। वा रे वा। येर माई एक एक वस्तू असी बसार मेलोच। हा। जेर किंमत वेनी। हाव नी। देख रे। वा, वा। एक एक हात कवडा किमतेर छ। जरूर। एक एक पग कवडा किमतेर छ। हाव। येर माई एक एक वाल कवडा कवडा किमतेर छ। देख रे। जेर किंमत सुद्धा वेनी, पण हम काहीतरी समजन आता वागरे छा। अरे वा। आणि ये दयेन आया वैसा गया रे। राजा रंक फकीर। कितने सियाचन चढ़ बैठे रे। कितने पहने जंजीर कला हो। तो देख रे बापू, वा वा। दिलीप महाराज, ते गामेर माई तीन साधू आये ते। देख नी। तीन साधू आये। हनु अमराई हैर झाड र। वा वा। अमराईर माई मुक्काम वेगे। रेगे। खाल्ले पिल्ले। आणि एक गामेर एक राजा गो। वा वा। ओ साधून काई कच? ए साधू महाराज, जेवण गिवण वेगो, जायेर तयारी पच करो के लागो। वा वा। पण पहिले एक मार प्रश्नेर उत्तर दे दो। देख र। केला काई? मन आते राजाच का किदे? देख नी। अन मन राजाच का कच के लागो? वा वा। यात्रीज वातेर उत्तर देन चले जाओ के लागो। वा रे वा। जना साधू हात मसळेन लगे। वा वा। की अब काई काय ना। हाव नी। पण देख के लागो, वा वा। ई वात हमेन तो कळरी कोनी छे। पण ये टेकडी पर एक धुनी बाळन बेटो छे महाराज। वा वा। ऊ महाराज तोन के सकच केला। मेन ठीक छ बा के लागो। पण लगेच ऊ राजा काई किदो? हाव। वो टेकडी पर धुनी वाळे महाराज कन चलो गो। अरे वा। महाराज, मन वो तिन्ही साधू तार कन मेले छ। जरूर। अन मार प्रश्न छ के लागो की मन राजाच का किदे ये गामेरो? अतरीच वात विचाररोच के लागो। बरोबर मेले के लागो। अरे वा। आणि ई वात फक्त मन कळच। अरे वा। कोंदून कळेनी। देख र। पण जना साधू केन लगो रे। दिलीप, वेळ कमी छ। अरे वा। मारे माने दिले हरी। यादे हो मारे माने दिले हरी। हात दिलो पग दिलो देना को आखी। काई कोनी दे तार काढना को बाकी। बोल, बोल। हात दिलो पग दिलो देना को आखी। काई कोनी दे तार काढ मेलो बाकी। मारे माने तिरे हरे। मारे माने तिरे। बोल, बोल। हो। चढ चढ टेकडा मारू रे तुकारी तोन सेवा। आरा सेवा भाव। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल।